बिहान दिन एक झन अइस अउ कहे लग गे, "बम्हन दई, तोला मइके जा कथन ते मइके नी जा, हे नी? हाँ, एला छोड़ दे कथन ते छोड़स नहीं, पति देवता ए कथे, त एक काम कर।" कइसे? जंगल में एक भटनीन डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो दवाई देथे, "अई का दवाई हे बहिनी?" कथे, "तोर घर वाला मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही।" "अइसे ही कथस बहिनी?" कथे, "हव।" "कहाँ रथे?" कथे, "जंगल में रथे भटनीन डोकरी, जा, भीलनी जात के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "सही कथस बहिनी?" कथे, "हव।" "ले ले जा।" तब तो डोकरी ल खोजत खोजत चले लगे बाम्हन दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हे? वो भटनीन डोकरी करा। हाँ, उही दवाई ल बताही, दवाई दिही मोला कहे। हाँ, का नाव दई? जामबाई माता के ओर से। चलो ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई। बजान वो सबो ल तो ममा दई बने बर हे। अभी नी बनबे त भविष्य में बनबे। हाथ ऊपर सब ल टांगना हे, जे नी टांगे तेल भक्क ले देव। भजन नी करत ते जा सुतबे उधार कहे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई। अइसे ऊपर दहा, तब तो देखही भगवान ह। तब ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाम्हनन माता पहुंचे लगे, कहाँ? भटनीन डोकरी गा। हाँ, भटनीन दाई कथे, "आ, आ माता दाई आ, कइसे आय?" "का बतांव दाई, रात दिन मोर पति मोला मार के मारे, हाँ, दर्रा डारे हे। बाम्हन हो वेद पुराण नी जाने, रात दिन मोला मारथे।" "अई, मार में दरर गे तब आत हस या? ए ले, ए पाउडर ला लेग जा, ए पाउडर ला लेग जा।" "कइसे करूं?" कथे, "भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भटनीन ज्ञानी रहे ना, बाम्हनीन कथे, "अई, मोर घर वाला ल पड़वा पशु बना डारे दई।" बेटी, बाम्हन घर जनम धरे, वेद पुराण के ज्ञान नहीं हे, वेद में का लिख दे हे? अरे मैथुन शयन अउ भय निदरा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कहे लगे, बेटी, वेद पुराण में का बताय हे? मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। अरे बाल बच्चा पैदा करना हो तो पशु पैदा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ हमन ले ज्यादा दूसरा जीव बनात हे भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे या? कथे, "जांवर जियाय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवाट में, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथस। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवाट, दू बेंवाट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। वइसे एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नइ जुड़त हे, हे नी? अउ 150-150 होतिस त सरकार कतिस चौंर ल बंद करो रे, नइ सकन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हमन ले ज्यादा पशु मन पैदा करत हे, लेकिन वहू ल विवेक हे अपन बाल बच्चा ल पोसे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। कइसे? जे नर में विवेक नइ हे, तो पशु के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए ले बेटी, ए पाउडर ल भात में मो देबे अउ तोर पति ल खवा देबे। अउ खवाबे, हे नी, ते दिन ले मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस भटनीन दाई, कथे, "बेटी, ए दवई प्रभाव हे, जा।" अइसे किहिस गा, सही में ओ प्रसाद ल लाने हे, हे नी, अउ भात रांधे ते सबो म डार दिस ददा, साग में, भात में, पानी में घलो, हे नी, अउ बाम्हन आधा रात के फेर पी कइसो। हव, ये मन के उसने तो आधा रात ले आना हे। हव। गिरे हे त बंगाली चिरा गे हे, हाँ, धोती चिरा गे हे, चेपटी सीसी धरे गिरे हे, फूटे हे त वो रसा असन चुचवात हे। अइस अउ डेरोठी म खटखटाय लगे, "मर गई क्या? खोल फाटक।" अउ खोलिस तब देखे लग गे, हे नी? हाँ, बाम्हन घर जनम धरे, हमको वेद पुराण के बात मत सुनान, पड़ाव पड़ाव दे दिस गा। अउ पड़ाव पड़ दिस तब बमनीन कथे, "हाँ, बीच भर मार ले, दवई ल खाबे तहन थोरे मारबे," कहाथे। तो दवई लाने रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सही में रात के भोजन ल पवइस गा, अउ प्रसाद पइस हे, हाँ, तहन कहाँ के मारा पीटा ददा, सही में प्रेम के रद्दा ल जोड़ दिस बाम्हन अउ बमनी, अई सही में किहिस दई, भटनीन दई, दई। आन दिन तो ये हमला, हे नी, मुंह भर जबान नी दे, आज कइसे, हाँ, बोलत हे, प्रेम के भाषा बोलत हे। समझ गे, दवई असर करत हे, मारे पीटे बर छोड़ दिस, प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, खइन पीन आराम करिन, रात के का होगे ददा, हे नी? ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे बाम्हन देवता, खटिया म पर गे बाम्हन देवता, पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। पेट में पीरा उमड़ गे, अउ कलथी अलथी कलथी दे लग गे गा पीरा में। बमनीन कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवई ल दे दे, भले एकर मार में मैं मर जतेंव, लेकिन एकर पीरा मोला नी सकात हे। अब पीरा मोर हीरा गंवा जही, का करंव?" होत बिहनिया फेर पहुंचिस भटनीन डोकरी कर, "दई, का दवई ल दे?" हाँ, भले दवई खवाए, प्रेम के रद्दा ल जोड़ दिस, मारे पीटे बर छोड़ दिस, लेकिन मोर घर वाला पीरा म अलथी कलथी लेत। आई, त अलथी कलथी वो हल्लर होगे तब आत हस या। ए दई, ए ददा कती तहन आते दई। ए ले, ए ले पाउडर लेग जा, ए पाउडर ल खवाबे तहन पीरा माड़ जाही। फेर दवई लेगिस खवाइस, पीरा माड़ गे, पाहन अउ बमनीन सुंदर जीवन बिताइन। अब मरना सबो ल हे का? अब मरिस नी त धर्मराज के कटघेरा म खड़े होगे। कोन हा? ओ बमनीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मराज कथे, "चित्रगुप्त," कथे, "काय?" "ए बमनीन का पाप करे हे रे?" अइसे किहिस तब कहे लगे, "महाराज, एके ठन पाप करे हे।" "कइसे?" "घर वाला के प्रेम चाहे बर ए पाउडर खवाए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का पाउडर हे?" कथे, "उही त मोहनी दवई हे, अउ का?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अकारण कोनो ल दवई खवाबे, निस्वार्थ, हे नी? हाँ, स्वार्थ हम प्रेम से, स्वार्थ पूरा करे बर ते दवई खवाए हे। कइसे? ये बमनीन ले एक काम करो, कइसे? गिरगिट योनि में डाल दो। हाँ, ये जीवन भर पानी पिए ल मत सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो योनि अइसे योनि हे, ते पानी वानी नी पिए, टेटका मन। अच्छा, डेढ़ बैसाख के दिन में प्यास लागही नी, त टीप रूख में चघथे, अउ उहाँ ले फड़ाक ले गिरही, तहन ओकर प्यास बुझा जथे। टेटका ल पानी पियत देखे हो? मुड़ी ला डोलाव, पथरा हो एको झन। कइसे? टेटका ल पानी पियत देखेस का? नी पिए। वो कतको प्यास लागही नी, टीप रूख में चघही, अउ उहाँ ले फड़ाक ले गिरथे, तहन ओकर प्यास बुझा जथे। कइसे? तहू मन ल प्यास लागही, त उसने करहू तो। छत में चघत हो रे, मोला प्यास लागत हे कही। उहाँ ल कूदबे, तोर प्यास नहीं बुझाय ददा, तिही बुझा जाबे, भोरहा मत रबे। भगवान सब ला अलग-अलग ताकत दे हे जी। कइसे? ओ टीप रूख ले गिरबे, मइनसे ह त बाँचबे, अउ टेटका बाँच जाथे, ओकर प्यास बुझा जाथे। कइसे? अइसे-अइसे शक्ति। हाँ, सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ रथे, हमर दू ठन नहीं बनाइस कथों मैं। ओ तो एके ठन जीभ हे, त खवई के मारे चांटे सहिन करत हे। दू ठन रतिस त परोसी के नहीं बाँचतिस, भगवान कसम। हाँ? हे नी, ओ एके ठन जीभ हे त खवई के मारे अल्लर कर देथे आदमी ला। अउ दू ठन जीभ रतिस, सांप के दू ठन जीभ। हाँ, लबलबात रथे अइसे। अउ कोई द्रव्य पदार्थ गिर जही, ओला सांप ह चांट के सकेल देथे। ओकर जीभ में पावर हे। हमन सकेले सकबो? अउ कोनो ल चाय दे, अउ चाय उलंड गे त, लान वो अउ चाय कथे, त एको झन कथो का, चांट ले ना, वो काला बनात हूँ। चंटवाथन का, हमर में पावर नहीं हे उसने। अउ लान दूसरा गिर गे तेला, अउ सांप ह ओला सकेल दी चांट के। हंस, हंस में पावर हे, ओकर चोंच में दूध अउ पानी ल मिला दे, हे नी? अउ दूध अउ पानी ल हमन अलग करे सकबो? अलग? रोज हमन दूध चाय पियथन, लेकिन अलग कर सकथन का? नी कर सकन। अउ वो हंस ह एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, हे नी? अउ हंस के थोथना ल बोर दे उहाँ। हाँ, वो अबगा दूधे दूध ल पीही, जतका पानी तेला अलगा दे, ओकर में पावर हे। अउ मइनसे मन, हमन रोज दूध पियथन, लेकिन अलग करे के पावर हे? एक ड्रम दूध अउ पानी मिला, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे, वो मर जही, फेर अलग करे नी सके हो। दूध अउ पानी ल अलग करे सकबो? त सब ल भगवान अलग-अलग पावर दे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती सब भगवान के नाम गात रथे। तब, हे नी? सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। शुभ पटेल, द्रोण पटेल, निश्चय पटेल, बीके बहारा के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। ओला गिरगिट योनि में डाल दी, उही गिरगिट ए ब्राह्मणी। अइसे किहिस महाराज, देख तो आज हमर प्राण बचाए बर अपन प्राण के आहुति दे दी, त एक काम करो, कइसे? हमर प्राण बचाए बर अपन प्राण ल दे हे, त भगवान के भजन करो, एला मुक्ति प्रदान कर दो कि अउ जनम चकल्लस में मत रहे, मुक्ति मिल जाए। त ओ पत्ता म राखे रहे गिरगिट ला, साधु मन एक भांवर बइठ गे, अउ एक भांवर बइठ के माला जाप करत, अइसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपे के माला ए, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, अउ साधु मन कहे लगे, अपन अपन तपस्या के पुण्य ल दो। त एक झन साधु कथे, हमन एक महीना के पुण्य ल देबो, एक झन कथे 15 दिन, एक झन कथे हफ्ता दिन, एक झन कथे 3 दिन, एक झन कहाथे 2 दिन, एक झन कथे 1 दिन, एक झन कथे हम एक जुआर ल सकबो, अउ कतको होय दे तो। त गिरगिट के पाप ह कम हो गे अउ पुण्य जादा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ल मुक्ति दे देबो कहिके साधु मन सब बइठे हें, गिरगिट ह पत्ता म रहाय। अउ कते दिन ए ददा? एकादशी, पुत्रदा एकादशी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एकादशी के दिन भगवान नारायण के कृपा होथे। त गा, हे नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। सुंदर भगवान नारायण के आराधना करे लग गे। अब आराधना करिस त वो गिरगिट ल मुक्ति दे देबो कहत रहिन। का बन गे दादा? भगवान के कृपा से, हे नी? एका प्रगट राजकुमारी। एक प्रगट राजकुमारी। एका प्रगट राजकुमारी। एक प्रगट राजकुमारी। दुनिया के हितकारी। दुनिया के हितकारी। रथ पति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राजदुलारी, एक जनम राजदुलारी। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। जोरदार। कन्या बन गे अउ गिरगिट ला मुक्ति दे देबो कहत रहिन, त कृपा हे भगवान के, वो कन्या बन गे। आँखी मूंदो, मैं लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री, 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, हे नी, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, ये दे लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार गोरा नारा लइका। ये कथे लइका तो नी दिखत हे, जोरदार गोरा नारा लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, तुलाराम जी ना, हाँ, ये हमर रामायण के सब प्रवक्ता हे, सब रामायण बोला जाथे बिचारा मन। हाँ, द्रव्य दान, एमन खल्लारी जात रहिन अउ रद्दा म अवरा डरिन। हमन जल्दी आथन गा खल्लारी ले, तहन सुनबोन कथे। आओ भाई, स्वागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लइका के ए हाथ हे, लइका के गोड़, लइका के मुड़ी, जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछत रह, तुंहर घर नहीं लइका? सबो घर तो लइका हे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे धुन नी रहय कथो? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अउ अभी तहू मन खा के आए हो, हमू मन जमाए हन, फेर एक ठन दिन भई, फेर बंद होही तब के ठन दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। हे नी, अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नार। वो कन्या ल देखिन साधु मन कथे, अरे, एला मुक्ति दे देबो कहत रहेन, तो कन्या बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कन्या बन गे तब कइसे करां? कहे लग गे महाराज, एला कोन काजर पाउडर लगही? एला कोन पालन पोषण करही? महात्मा रहय ते कथे, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पालन पोषण करने वाले हो क्या? अरे भगवान जनम दे हे त ओकर खाना दाना के व्यवस्था करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर नाव का नाव रखबो महाराज? कहे लग गे महात्मा कथे, देखो, हे नी, अरे किसी जननी ने जनीन इसे और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने बानी। मंदोदरी होगा, अपने अपने बानी से कह दो। राम सिया राम राजा राम, राजा राम। राम सिया राम राजा राम, सिया राम। राम राजा राम सीताराम राजा राम। राम सिया राम राजा राम सीता राम। ये लगे कोनो माता गर्भ से जनम नी ले हे लइका। किसी जननी ने जनीन इसे, मंत्र रुद्र पैदा हुई। मंत्र के प्रभाव से एकर उत्पत्ति हो हे, एकर सेती लइका के नाम मंदोदरी होही। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। एला काला पियाबो महाराज? कथे गौ माता के गोरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन गौ माँ के गोरस ल पिया के ओ लइका ल बढ़ाए लगे आठे पाठे, हे नी? हाँ, वो तो वरदानी पुत्री हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, कन्या आठे पाठे बाढ़त हे, 5 बरस, 6 बरस, बेटी के बतौर आश्रम में निवास करे साधु मन सा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल देख के सब बेटी बरोबर अब्बड़ प्रेम करे वो लगा, हे नी? कन्या बाढ़े लगे, 16 बरस के होगे। हाँ, अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पंचकन्या म गिनती रहिसे मंदोदरी हे, हे नी? हाँ, विश्व सुंदरी समझ जा। हाँ, अत्ता सुंदरी कन्या। अउ 16 बरस के होइस तब बेटी बतौर साधु मन बर यज्ञ हवन बर, हे नी, फूल पत्र नान दे, समिधा नान दे, लकड़ी नान दे। अब बेटी हे त कपड़ा लत्ता घलोक कांचे साधु मन के। एक दिन 16 बरस के होगे रहय कन्या, अउ साधु मन के कपड़ा कांचे बर सरोवर में गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरोवर में अब्बड़ जुवार ले नहाथे माता मन। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारन ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारन ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा तो सरवर में स्नान करे ल गे हे, दाई मन अब्बड़ जुवार ले नहाथे, हमन हरन जल्दी नहोइया, कौआ असन बूड़ अउ रेंगते रेंग। छोकरा मन अउ माता मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी के छबना उखड़ जाय। हाँ, नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवाय रे या? कथे एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हुआ। वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अही मन सके हमर खर्री ओदर जे। छोकरा मन, तत लइका मन नी नहाय जी। आ ना रे, नहाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही ते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी, छोड़ ना वो, छोड़ कही, अउ छोड़ी देबे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। भली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, नंदिया में, कइसे? हाँ, अब तो नहानी खोली बन गे हे, कपाट बेड़ी ल दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ जाही कपाट लगे हे ते, कइसे? अउ माता मन अब्बड़ जोहां ले नहाथो, सी, सी कथे, त सिसरी म का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं है, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही नहीं। अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त अउ बहरी में चटक गे, गारंटी लिख के राख ले। उहल धारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त बहारत बहारत, है नी, भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सोजे। अइसे कोर बनाथे तेल खूंट कथे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन, ये दुख के बात। राम राम के जुवान मंजन बोजे, चाह बन गे वो, वो बोजे ते काला गोठिया। चाह बन गया। अइसे अब बोजे बोजे उठ के थूकेल नहीं जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे देवता रही वो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई के। सुरहीना गैया। भजो मैं देवता चघा दूं। मोर नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता था मन धर के घूमत। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई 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 हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कपड़ा कांचत रहे कोन? हम मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कपड़ा कांचत रहे त एक ठन कपड़ा में लग रहे दाग। काकर दाग ए ओह, है नी? अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। हो, बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर एक अनैष्ठिक ब्रह्मचारी रहा, अब ब्रह्मचारी रहा तेकर शरीर के शक्ति कपड़ा में लग गे दाग, अउ दाग नी छूटिस गा, अउ नी छूटिस त लहड़कनिया का जाने, ओला दांत में चाब दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी के शक्ति अउ दांत में चाबिस नहीं, त सांस के माध्यम से गर्भ में चल दिस। हाँ, कुंवारी कन्या गर्भवती हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, गर्भ बढ़े लग गे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे? अब वो साधु साधु ते मन का जाने, माता मन के बात ल माता मन जानही, छोकरा मन थोरे जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये पहिली, हाँ, गर्भवती होय कन्या, अल्हड़ कन्या का जाने, रूप बढ़े लग गे तो अइसने सुंदरी, हे नी? अब गर्भवती हो गे, तब बढ़े लग गे रूप रंग ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु मन कथे बेटी सज्ञान हो गे, अउ सज्ञान हो गे त रूप रंग बदलत हे। हाँ, गर्भवती रथे तेला माता मन जानथे, दूसरा के बहू ए, दूसरा देख के जान डारही, देखबे रे। हाँ, कातिक पुन्नी मानही, वही कहात रथे। डोकरी मन, पहिली के मन हम सुने हन भाई, दूसरा के बहू ए, दूसरा के सरोखा परे रहा। हाँ, गाँव के बेटी मई हे, दुख अउ सुख मरे जिए के बेरा हे। त कई झन पहिली के मन, हाँ, उसने देखें, अई फलाना घर के बहू गर्भवती डोकरी रही, कते मही तेला देख तो टूरी अही धुन टूरा। त पहिली के मन ह प्रैक्टिकल करे, अउ परसा बांधा ल फोरे डोकरी मन, अउ परसा बांधा ल फोरे, पंडरी कीरा निकलतिस ते टूरी आतिस, करिया कीरा निकलतिस ते टूरा आतिस। अउ डोकरी दाई ल पूछो, सीनियर हे, बताही वो। अब के बहू बेटी मन काला जानही, वो तो परसा बांधा ल नी देखे, खेते नी जाय ते जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पहिली मिर्चा ल पलपला म भूजन, पलपला म मिर्चा ल। कइसे? अब पलपला काला कथे कबे त बेटी मन नी जाने। काबर? गैस सिलेंडर में कते कर पलपला ल खोजबे ते। आगी बारते चूल्हा म त पलपला ल जानते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई ठन चीज हे, हमन आज ओला अनुभव नी कर सकन, देखेच नहीं हन, जानबे नी करन त काला जान। पहिली के मन अब्बड़ अनुभवी रहिसे, भले पढ़े कम रहिस, लेकिन जीवन में गढ़े जादा रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती कोई प्रकार के कलेश नी होइस ओमन ल। हमन पढ़े जरूर जादा हन, लेकिन गढ़े नहीं हन, एकर सेती पढ़ लिख के घलो कड़हा बने हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में पढ़ना अच्छा जरूरी नहीं है, जीवन में गढ़ना जरूरी है। जिंदगी कइसे, हाँ, हमन ला चलाना है, है नी? परिवार ला कइसे समो के रखना है, एकर बारे में पढ़ना अच्छा जरूरी नहीं। हाँ, अइसन नहीं। भाई, सियान मन से कुछ हमन ला ग्रहण करना चाहिए। हाँ, बुजुर्ग हे, तिकर मन से सीख लेना चाहिए, तब जीवन में आनंद।